उठलो मा उठ पिता मालो की आलोचना चली कौन कहलु लो मा मंत्री कका आपण को कौन कहते नहीं रे मा से किछि न हो से किछि न हो किछ नुह माने नहीं रे मा नहीं पिता नहीं मा आपण मते लुचौचंती नहीं रे मा मत तो किछि लुच नहीं तो मंत्री काका सहित मोर सौराष्ट्र राज्यर जनप्रजा मानकर किछि सुख दुख आलोचना करुथिली रे मा चुका चुका हाँ रे मा नहीं पिता मते लागुची बोध हुए आपण मो विवाह कथा कहते ना सची देखो पिता मु आपण को सीधा सीधा कहूची कौन कहूल मा से विवाह विवाह मो द्वारा ही परिबन नहीं रे मा तू कौन जानी नु अरे जहाँ देखते गोटे झील पिलाटा अरे झील जन्म होची पर घर को ओहो आ एमती भी तो बयसटा दिन को दिन गड़ी जाऊँ रे मा से जमीते तोते हाथ दी हाथ करते तो बापा जन्मटा सार्थक हो रे मा सार्थक हो ना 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 थरे कहली ना से विवाह विवाह मोर किसी भी दरकार नहीं मु केवल आपण को संतान बास आउ जदि आपण मते बाध्य करिवे ताले एई तोर बारी रे नहीं रे मा कहीं एत बड़ निष्पत्ति नौ रे मा तू कौन जानी नु अरे जो दिन तो माँ सत्यवती तोते जन्म दे यार पारी को चलीगला तो पिता राजा सर्वेश्वर ए हाथ रे तोते पिता माता स्नेह दे आज पर्यंत तोते छोट बड़ कर पिता आउ केते स्वप्न देखी मो झी सची प्रभा जो दिन युवती हो ताको जदि मैं उपयुक्त बरपात्र देखी हाथ दुई हाथ करदेवी ताहले पापी जन्मटा सार्थक हो बोली नाई माँ तोते जमीती हेले भी विवाह करने को पड़ो रे माँ तोते जमीती हेले भी विवाह करने को पड़ो थरे कहली मोर विवाह विवाह किसी दरकार नहीं ना तोते जमीती हेले मध्य विवाह करने को पड़ो ना ना नुहे हाँ पिता सची तो बापा जहाँ कहूँ तोते शुणी पारुछु ना नहीं सची पिता तो बापा तोते जहाँ कहूँ ताहा तू बुझी पारुछु शुणी पारुछु ना नहीं पिता आपण बुझुना से कहीं मु कहले ना मोर विवाह करबा किछि आवश्यक नहीं बोली देखत पिता मो कहूँ तोते जमीती हेले मध्य बाहा हेबाकू पड़िबो पिता हाँ तोते जमीती हेले मध्य बाहा हेबाकू पड़िबो नहीं एइटा होछि तो बापार तोते नियम नहीं महामंत्री महाराज ए देखो महामंत्री अरे मो झील सती प्रभा महाराज देखा से केते सुंदर तार रूप चेहराटा महाराज किंतु झील पिलाटा जिते बेले से पुरुष वेश धारण करुछि किंतु आज जिते बेले ता पौड़ी डाकली जाछि देख महामंत्री मो झील सती केते सुंदर देखा जाउछि महाराज सर्वगुणा संपूर्ण एक चार गड़ा महाराज आलो ए मा सची तुम कथा मानि जा रे मा आज जिते बेले तू वीर पोशाक बसी रोचे सब बेले किंतु आज वीर पोशाक खोली गला परे तू केते सुंदर देखा जाउछि रे माँ सते जमिति गोटे चाउल रे गढ़ा रे माँ सते जमिति गोटे चाउल रे गढ़ा सेथिपाई तो बापा सर्वेश्वर आज ते गुहारी करुछि रे माँ तोते नेहुरा हेउछि माँ तू जदि विश्वास करुनु ताहले आईना रे थरे तो निज चेहरा को तो देखि दे रे माँ आईना रे थरे तो निज चेहरा को देखि पिता महामंत्री अरे महामंत्री जाओ नहीं आस मो झील को देखे दियो आईना रे थरे ता निज चित्रपट को से निजे जेते बेले आईना रे देखि पारिबो से विश्वास करि जीवो सते को सते निजे केते सुंदर देखा जाउछि बोली हेलो ए मां सची प्रभा थरे तो आईना रे देखि दे तो मुह को देखि दे बात चेहरा को देखि दे काई की मत बाध्य करछो हां हां आज परिस्थितिर बसवर्ती होई तो पिता तो बाध्य करुछि निज चेहरा को थरे निज आईना रे देखि देख मां थरे तो आईना को थरे देखि दे आईना रे थरे निज चेहरा को देखि दे सच्ची देख रे मां थरे देखि दे तो चेहरा को निज आईना रे देख मां आलो देखि दे मां थरे देखि दे मां थरे देखि दे सची हेलो ए मां सची प्रभा पिता आईना रे थरे निज चेहरा को देखि सारिलो मां कहि पारिबो तो बापा सर्वेश्वर जहाँ कहूँ से
तो ଭଲ ପାଇ କହୁଛି ନା ଭୁଲ କହୁଛି ପିତା ମାଲୋ କଲୋ ମା ତୋ ମୁହଁରୁ ସେଇ ପଦିଏ କଥା ଶୁଣିବା ପାଇଁ ତୋ ବାପା ଚାତକ ପରି ଅନେକ ବସିଛି ରେ ମା କହିଦେ ମା ତୁ ନିଜେ ବାହା ହେବ ବୋଲି ତୋରେ କହିଦେ ରେ ମା କହିଦେ ମା ମୋତେ କହିଦେ ନାଇଁ ପିତା ମୁଁ ପାରିବିନି କାହିଁକି ବିବାହ କରିପାରିବି ନା ତୋତେ ଯେମିତି ହେଲେ ବାହା ହେବାକୁ ପଡ଼ିବ ନାଇଁ। ଏଇଟା ହଉଛି ତୋତେ ତୋ ବାପା ସର୍ବେଶ୍ୱରର ରାଣ ବାପା ଆଉ କେତେ ଦିନରେ ମା ଏ ଦୁନିଆର ସମସ୍ତ ମା ବାପା ମାନେ ମାଟା ଯେତେବେଳେ 10 ମାସ 10 ଦିନ ଗର୍ଭରେ ଧରି ସନ୍ତାନଟିଏ ଜନ୍ମ ଦେଇଥାଏ ସେ କେତେ ଅଶୁଭରି ସ୍ୱପ୍ନ ଦେଖିଥାଏ ପୁଅଟା ଯଦି ଜନ୍ମ ହେବ ଘରକୁ ବୋହୂଟି ଆସିବ ବାଣ ଫୁଟିବ ରୋଷଣୀ ଜଲିବ ବାଜା ବାଜିବ ଆଉ ଝିଅଟା ଯେତେବେଳେ ଜନ୍ମ ହୁଏ ମା ବାପା କେତେ ଅସୁମାରୀ ସ୍ୱପ୍ନ ଦେଖିଥାନ୍ତି ଝିଅଟା ଯେଉଁଦିନ ବଡ଼ ହୋଇଯିବ ଯୁବତୀ ହୋଇଯିବ ଉପଯୁକ୍ତ ବର ପାତ୍ର ଦେଖି ଯାକୁ ହାତରେ ଯଦି 2 ହାତ କରିଦେଲେ ପିତା ମାତା ଜନ୍ମଟା ସାର୍ଥକ ହୋଇଯିବ ସେହିପରି ତୋ ବାପା ସର୍ବେଶ୍ୱର ମଧ୍ୟ ସେଇ ସ୍ୱପ୍ନ ଦେଖିଛି ରେ ମା ସେଇ ସ୍ୱପ୍ନ ଦେଖିଛି ତୁ କଣ ତୋ ହତ ଭାଗ ବାପାର ସ୍ୱପ୍ନକୁ ପୂରଣ କରିବୁନି ମା ପୂରଣ କରିବୁନି ଥାଉ ପିତା ଏତେ ବଡ଼ ନିୟମଟା ହେଇଥାଏ ଅରେ ମା ଅନ୍ୟ ଉପାୟ ତୋ ବାପା ପାଖରେ ନାହିଁ ରେ ମା ଅନ୍ୟ ଉପାୟ ନାହିଁ ଠିକ ଅଛି ପିତା এই সামান্য বীর পোশাক পাই আপন যেতেবেলে এতে বড় নিয়মটা দেই সারলে অরে মা মু আপনাকে কথা দউছি পিতা মানে আজিঠারু খন্ডা তরবারি ছাড়ি সত কହୁଛୁ রে মা ଆପଣଙ୍କ କଥା ଅନୁଯାୟୀ ଆପଣଙ୍କ କଥାରେ ମୁଁ ନିଶ୍ଚୟ ବିବାହ କରିବି ତୁ ସତ କହୁଛୁ ରେ ମା ହଁ ପିତା ତାହେଲେ ଆଜି ତୋ ବାପା ବହୁତ ଖୁସିରେ ମା ତୋର ଏଇ ପତିଏ କଥା ଶୁଣିଲା ପରେ ଆଜି ଯେତେବେଳେ ମୋ ଝିଅଟା ବାହା ହେବ ମତେ ଆଜି ବହୁତ ଖୁସି ଲାଗୁଛି ହେଲେ ଦେଇଦେ ମା ସେ ଅସ୍ତ୍ରଟା ଆଜି ଠାରୁ ତୁ ମୋ ହାତରେ ଦେଇଦେ ରେ ମା ତୁ ଅସ୍ତ୍ରଟା ଆଜି ମୋ ହାତରେ ଦେଇଦେ ମା ଠିକ ଅଛି ପିତା ଦେଇଦେ ମା জীবনের প্রথম পর্যায়ের আজি পর্যন্ত যে এই তরবারি সহিত কথা হউছিলা আজি তার এই মহান অস্ত্রকু সে আপনার পাদ তলে রখি দউছি পিতা তু কাহিকি মন দুঃখ করুଛୁ রে মা জমা মন দুঃখ কর না মা আরে তো বাপা সর্বেশ্বর অছি মানে ସବୁବେଳେ ତୋ ସୁଖରେ ଦୁଃଖରେ ସବୁବେଳେ ସାଥୀ ହୋଇ ରହିବ ରେ ମା ତୁ ଜମା ଚିନ୍ତା କରନା ମା ଜମା ଚିନ୍ତା କରନା ତୋ ବାପାର ଆଶୀର୍ବାଦ ସବୁବେଳେ ତୋ ମୁଣ୍ଡ ଉପରେ ଝରି ପଡୁଥିବ ରେ ମା ତୁ ଜମା ଚିନ୍ତା କରନା ପିତା ହଁ ରେ ମା ଆପଣଙ୍କ ଆଖିରେ ଅଶ୍ରୁ ନାଇଁ ରେ ମା ନାଇଁ ପିତା ଏଇଟା ହଉଛି ମୋ ଦୁଃଖର ଅଶ୍ରୁ ନହରେ ମା ତୁ ଯେତେବେଳେ ଆଜି ବାହା ହେବାକୁ ରାଜି ହେଇଯାଇଛୁ ଖୁସିରେ ତୋ ବାପା ଆଖିରୁ ଆଜି ଲୁହ ଗଢି ଯାଉଛି ରେ ମା ଖୁସିରେ ଲୁହ ଗଢି ଯାଉଛି ହଁ ରେ ମା ହେଲେ ମୁଁ ବୁଝିପାରୁନି ମାଲୋ ପରିତ୍ୟକ୍ତ ବୟସ ହେଲା ପରେ ଯୌବନର ପର୍ଯ୍ୟପ୍ରାପ୍ତି ଗଢ଼ି ସାରିଲା ପରେ ଆଜି ତମର ଏଇ ଝିଅକୁ କିଏ ବା ଗ୍ରହଣ କରିବ ନାଇଁ ରେ ମା ତୁ ସେଥିପାଇଁ ଜମା ଚିନ୍ତା କରନା ମା ଆରେ ମୋ ମହାମନ୍ତ୍ରୀ ସହିତ ମିଶି ଯେମିତି ହେଲେ ରାଜ୍ୟ ଅନୁକୋଣରେ ବୁଲି ତୋ ପାଇଁ ଗୋଟେ ଉପଯୁକ୍ତ ବର ପାତ୍ର ମୁଁ ଯୋଗାଡ଼ କରିବି ମା ଆଉ ବହୁତ କମ୍ ଦିନ ମଧ୍ୟରେ ଶୁଭ ଦିନ ଧାର୍ଯ୍ୟ କରି ମୁଁ ନିଶ୍ଚୟ ତୁ ବାହାଘର କରିବି ରେ ମା ହେଲେ ଶୁଣ ପିତା ଆଉ ତୁ ଜମା ଚିନ୍ତା କରନା ମା ତୁ ଯା ଆରାମରେ ବିଶ୍ରାମ ଗୃହରେ ବିଶ୍ରାମ କରିବୁ ଠିକ ଅଛି ସେଇ ଦାୟିତ୍ୱଟା ମୁଁ ମହାମନ୍ତ୍ରୀ ହସ୍ତରେ ଆଜି ନ୍ୟସ୍ତ କରୁଛି ରେ ମା ମହାମନ୍ତ୍ରୀ ହସ୍ତରେ ଆଜି ନ୍ୟସ୍ତ କରୁଛି ଠିକ ଅଛି ପିତା ଯା ମା ଯା ଯାହା ଆପଣଙ୍କ ଇଚ୍ଛା ମୁଁ ତାହେଲେ ଆସୁଛି ଠିକ ଅଛି ରେ ମା ତୁ ଆରାମରେ ଯା ମା ବିଶ୍ରାମ କକ୍ଷକୁ ଚାଲି ଯା ମା ବିଶ୍ରାମ କକ୍ଷକୁ ମୁଁ ଆସୁଛି ପିତା ଚାଲ ମା ଯା Thank you.